आओ ना डुबके में मर जो बड़ा नीक लगत रे चिम्मा दे ना चल ए सन्ना कितना रुपया लेबू बोला ना 5 पे देई करो खूब काटत हो हां ढीर कितना परल बड़ा सा ना नहाय धोए के ना चाहिए टाइम से बक नहाने धोने ना हो टाइम से ई बुझला के चश्मा लगा ली ए गुलाबियो नहाने धोने तेलवा ना लगावे नहीं से पड़ जाला सन ओहो कारे काटो तर से लगावा का हो सखी ठीक बानी ए सखी कितना दिन में भेंट भइल बैठा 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 आ ये बाबा का फुआ बैठा हो हां है बहिनी मन बिया है चल गोली बाकी तनी नेता हमरा के ना दियली कहस कि तू हमर एकदम आ हो बाबा का फुआ तू तो मोटा आ गइल बड़ी ससुरवा का जाके बताइए बहिनी हमारा भटार मार आधा चाय के खियावेला बैठा बैठा आ भेंट भइल मार खियावेला ना है बहिनी मार भाच भाचा खियावेला एही से तो मोटा आ गइल बड़ी हो बाबा का फुआ तनी तारा नेता ना देला हमरा के बताओ तू अपना बिया है ना बोललू बिया में के तनी होईती तहले ने गिफ्ट ले जाए खाती ए बहिनी डगला आयल दीने दीने चुप रहा तू भतार के ताई रहलू दीने में डाल के लेके चल गए हो बाबा का फुआ आ यो दरिया ना बनवावे का हो छोड़ दे बड़ू का करिए बहिनी जब से गोधना कर चूरा डाल खइनी तब से जामे लगल डोगल और कल तो ब्यूटी पार्लर में बन जाता है जाके बनवावत काहे नहीं खूब काय ओ खिसियाला ना नु कुल बटुए तो ना हमर भटार बहुत बढ़िया है बहन हमारा भटार एकदम सपचट कब ना बनवाली ब्यूटी पार्लर में ना ये बहनी तो हम बाप पैसा दे लागत और मर्दाना लेखा हो का करिए बहनी डोगला जब से लिया गल बिया के तब से गोरु करा हाउडी करा बकरी का लेड़ी उठावा फुल जाता तो मार के जान रहलू बेचारी जल्दी हां जल्दी दुलारा जल्दी बाड़ा घूम के चानी कटल अब ला जे नयल में सुख करला उ ससुरा में दुख करेला इने मोटकी चलावस ओने चलावस आओ हमरा के सखी एक बारू ना मुड़ी हिलावत अच्छा नयल में सब के आवेला तो खुश रहेला ना हां हां बाबा का के तो खुश बड़ी अरे बहनी हमारे भटार ना खूब हमके जाने मानेला यही से न मोटा तोरो के त गोलू त है कुल ना है कुल बढ़ाइलू झुखुरिया के झुखुरिया रह गुल तार अरे बहनी हमार भटार खूब प्यार कर कर राठी के कुटु कुटु कुल काट गले तकवेले हां बाबा का के मरद मेंटल है कारे अरे बहनी मेंटल मत कहा हमारे भटार रिकॉर्डिंग करे हां रिकॉर्डिंग वो का होला हो फोटो फोटो अच्छा फोटो खींचेला हाँ ये मर्दा में स्टूडियो खोल ले हां आवेला 9 बड़े राटे का आवे कटा आइल बहनी आई के दीवारी पर टुक पटा खड़ा हो गया हमारा भटार बहनी ना हमारे भटार का कितना भतार के मार बड़ाई बतियावत तड़ी तू ना भटार के बटिया बोलो हम सब कोट रू योले ना जान वाली खूब जाए खाती देखो बिया है कोइली तनी फोनो ना कइली तनी नंबर ना दिहली अरे बहनी ऐसे बेचान ना लेकिन हाय बने बने सूख गइल है जा भटार खूब हवेला भरला मोटा गई मोटाई तो बढ़ले बढ़िए दादा ये बाबा का ढेर मोटाई बड़ी निक निक ना बाबा का पुआ त मनगर बलाई बड़ी तार पता आ जाई तू आ तू कहीं टिका गइलू जड़ावे में ना शादी तो निम्ने घर में घर में कइले बन जा हमारा जाइते डेरी ना टिकू आइलो तबले देख अभी ये कुछ बाबा का आदत तो नहीं छे कइनो अरे भतीजी न लगी अरे त का भइल रे बहनी सब टिकू आवेला हम हो टिकू औली यू तू अच्छा ये सकी त बेगवा ले घुमाला का ना छूटल अभी ना अरे बहनी हमारे भतर लिपस्टिक किन ले एजा रहली अब देखो अच्छा, कैसन कजरा। लेके चलतड़ी देखा हो बहनी देखा आयो हाय चूड़िया कितना के ले बड़गो वो 60 रुपया का एक पीस हो बने
हमारा भतार पूरा बहनी ना हमारे भतार पूरा एकदम पूरा सजाए के पूरा एकदम क्रीम पाउडर लगवाए के और चुम्मा लेला ए बहनी हमारे ना भतार सखी अभी नया नया आइल बड़ी भतार घर से ऐसे बड़ाई करते ही हमारे भतार एक दिन चुम्मा तो लेते रहे बहनी मुंह में बहकल भक दे का के हमार मुंह में बहकल भक दे गुटका खैले रहले हां तो मान जे गुटका दिन भर खात मारे जे के खनिहार ए जे कहानी कि ना रे सखी छोड़ दे का सखी करी ना लाइले तो गुटका खास लल्ला लाइले रहे हां का है अर्जुन भाई अब से ए सखी अब से के अब से छोड़ा का बोलता रही पूरा अरे हमर अरे रे आर हत ऐसे बोल आइली है सखी के कहानी आई कर तो कुछ संगतिया छूटल बड़ा सा अरे अरे मार- मिले आइली है मार गर्मी होत रे बहन अरे बहनी आहो। सब छोड़ा ए सखी आय। सूटा पे तरलू तो ऐसे चल बन जाता है सड़िया कम से कम ला सरिया ढकला अरे कौन ये क्या देखता है बहनी हमारे भतार हमारे पर मरने वाला खुश रहला जे सुनी नु वो खुश हो जाई कि हमर सखिया गोली हमार तो सखिया ये गोली लेकिन ई तो सखी सखी बनाइल बाड़ी हुआ हमारा संग बनाई वाला काम ना जब तू करे है तो हाथ रहलू ना मार तो के लेके लू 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 हम करत रह ना सखी तो हां सखी खिलावत रहली केनियो सब सखी आ जहन बाकी इनकर मोटकी या मारल नजर मारल ना होई द का बताइए बहनी जवन पुरान हरैया रही उहे ना जोता कहते बड़ी कि कुटुर कुटुर काटे लगे कहिया ये लटकल बटे गर्मी ना लगे हो ए बहनी वो जुल्फी बनावल चाहत रहला बना देला केहू के लेजर काट पसंद पड़ेला ना फुआ अरे बहनी हमारे भतार ना राती का बकरी के घर में ले जाला दूध पिए खातिर ना ये बहनी राती का बकरी के लेनी भी आवेला ये खाए प्यार करेला हमर भतार ए बहनी लेकिन कितनो हो बहनी हमारे भतार ना आई हो मैया हमके गोदी उठाई के आ, हमके गोदी उठाई के बे ये तो किस्सा ना हो अंदर बत्ती दे अंदर वीडियो समझ जाइजा अगर ए बहनी तू तो मैंने भतार के ना गइला ही ना हो ज्यादा हमार बता रहे से ना करेला ए बहनी क्या हो सखी जब हमारे भतार ना हां जब कुर्सी पर चढ़ के उठौलस केकरा के हमके हो बहनी अच्छा तब ले हमर हवा खुल गल छोड़ दे सो तो ये ना टूटल ना हो बहनी आराम से छोड़लस ना किया मुन के अच्छा तो छोट के कुर्सी पे चढ़ के उठावेला के जता के बावना के नाटू हटुए ना हो फिर में जाने के देखे बत बौरा एगो गोड़वा के पैर घर विकलांग का भतार पे हाथ ना बड़ा टोकले बड़ी ए बहनी विकलांग खा लेकिन कम मत बुझिया कम का बुझे विकलांग के तरह का मजाक ना करे तरह का मानी जानी ना तो का करी अरे मर बहनी। कम दा का खदेरी ठोकरिया के वो विकलांग खा लेकिन फोटो जब खींच दई ना हमारे आँख का एक दिन रहला फोटो फोटो पे फीदा बाड़ी हां स्टूडियो बा फोटो माने खींचेला न उनकर भतार तक तो फीदा बड़ी वही पे ए बहनी सुना हमारे जवानी अब धीरे धीरे ढलत हिया लेकिन हमार भतार एहसास ना होके देला ए बहनी अब वो तार बाल बच्चा अभी तक ना भइले फुआ ए बहनी हमारे बाल बच्चा तबले हो गइला लेकिन का करबू हमारे भतार विकलांग है अच्छा तो फिर जिंदगी भर सही रहबू ना ए बहनी राहे से कहले आई काहे खातिर मुन्नू से कहले आई अच्छा का कहला गौतम से कहले आई तो काहे खातिर अपने सुबेदार प्रिंसिपल प्रधान से कहले आई बच्चा खातिर लेबू का लोग से ना हो बहनी उन लोग कहले कोनो जुगाड़ लगाइया लो हाँ हो बहनी आजकल सीमन का व्यवस्था चलत है सखी जान तड़ी सखी को मैटर में ढेर सीमन का रहे डाला फुआ बताओ तनी हमरो के ए बहनी दूसरा का बच्चा है अपने पेट में तू ना जानबी बौरा चुप रह ए सखी सारा का बच्चा लेके अपना डलबू तार मर्दा ना बोली तारा के ए बहनी वो खुद कहला खुद कहेला हमारे भतार बहनी ना हमारे भतार खूब इतना प्यार
इतना प्यार करी इतना प्यार करी इतना प्यार करेला सखी तू हाथ बड़ाई बुझाता खियावा दियो हमने के सुन के। अरे बहनी हमारे खजवट बैलिया छुआ त हमर मत छुए दादा और ए जल्दी बहनी पकड़ेला। खजवट ऐसे ना बैलिया हां बकरी के सुतत सुतत बैलिया बकरी भी सुते के जनता की खजूर रहतिया पहिना ही होला बहन बसवारी में ढुकियन होने जीवन ए बहनी सही पकड़ लुआ पहले ही का पुरान होई हो पहिने काट कुछ ना देखियन कि केने हम चली जा सकी बड़ा ढेर दिन पहलू बड़ा ए बहनी सजवा कई हो हमार भतार न ढूंढा देले ई लगा देले का कहल जाला अभी अभी सखी के जनावे की अब सखी सखी आ होई गइल। ना हो बहनी पूरा गांव में मिलब जाके सबसे समाचार ले आ त ले आइलो काहे ना फुआ तनी आ? ले आइलो काहे ना ए बहनी हमारे भतार घिसनी मारेला तू तो ना बगल चला हो बहनी अच्छा ए बहनी हम चलत थे हमारे लेट होता ए फुआ ले आइयो दे दिया का उ ढोणा ओड़वा ए ऐसा की उन सही आपस तो है ने ए अच्छा फुआ अच्छा चमकीम बांध के ले ले आइयो ए बहनी तन चपलवा दिया हो ओनिया से ए फुआ ले ले आइयो तो ठीक है ना रे छमिया तू तो बड़ा इतना कोई की हां मार दो के बड़ा करे? तरकारी का करी ए बहनी हमारे भतार खूब हरदम मेकअप में रह रही मेकअप तो छूटबे ना कोई दाई तरीके ए बहनी वही पता सो गिराइला बरजा पसे और भतार विकलांग का तो का बोल दूसरा के लाइन मारब जा मार तार काम कौन बोल ए फुआ ढोंडवा दे दिया हो ठीक बा हो बहनी कैसन घटी बाड़ी रे तो भौजैया कहीं नहीं कैसन हड़ी तेरा सखी फुआ फुआ कह के में खींच बरतला के तक गंदा गंदा बात बतियलस रे नया नया कोई बड़ी ससुर तो बतेबे न करी हन एक दुहल जेहन तब दुख सुख में भेजे हन